जिया हो नारद जिया छा गेलन काम भेज में माई के साथे माई बनलई हमारा दोनों सखिया के। माई के साथे माई बनलई हमारा दोनों सखिया के। हमरो दे दिहे के मैया हमरो दे दिहे के मैया सुनर एगो बेटिया के। हमरो दे दिहे के मैया सुनर एगो बेटिया के। जय बाबा मंगलनाथ रिकॉर्डिंग स्टूडियो जनकपुर धाम नेपाल। जिया हो